नमस्कार। हमारा चैनल समृद्ध भोजपुरी में आप सबके बहुत बहुत स्वागत बा। हम सलील, सभ्य और मर्यादित भाषा में जौना में भाव, संदर्भ आ सार भी रहे गावे की कोशिश कइले बानी। आज हम गावत तनी एगो झूमर जौना में देवर भौजाई के नोक झोंक बा। ठीक लागी त लाइक कमेंट जरूर करब सभे और चैनल के सब्सक्राइब कइल ना भुलाइब सभे। इससे हमारा प्रोत्साहन मिली और आप सबकी तुरंत नोटिफिकेशन। बिसार देहु हमरा भैया के सोरतिया बिसार देहु। आगे लगैबो देवर पाकला पनवा ना बिसरे, अरे ना बिसरे रौरे भैया के सोरतिया ना बिसरे रौरे भैया।